सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जीअं पाण खे ڌڪي करे हलंदा, साॻे नमूने असांखे ज़िंदगी में पंहिंजो पाण खे संभाले करे हलणो आहे। असां ज़िंदगी में कंहिं बि मोड़ ते कॾहिं बि नंगा न हुजूं, असां इज़त शान मान सां हुजूं। नंगे जो मक़सदु इहो न आहे असांजा सिर्फ़ु कपिड़ा लथल हुजनि उहो नंगो आहे, न। कोई माण्हू बेहया हूंदा, बदतमीज़ चया छॾिया, नंगे सां छा करे थो, कपिड़ा लाथी घुड़ा तूं थी न थी। नंगे जो मक़सदु जिते इज़त ऐं शान मान न हुजे। तंहिंजे करे असांखे पाण खे संभाले करे हलणो हूंदो आहे ऐं इन करे असां इंसाननि जी सॼी जोड़ जंग मुंहिंजे चौधारी घुमंदी आहे। असांखे कीअं घुमणु खपे, कीअं हलणु खपे, इन करे असांजा असूल वाज़े हूंदा आहिनि त हर हिकु इंसान पंहिंजे दायरे में रही करे सही कमु करे सघंदो आहे। जॾहिं बि दायरो क्रॉस कंदो, उहो ख़तमु थी वेंदो। ॾिसंदासीं, जेसि ताईं रामायण में ॾिसंदा आहियूं, सीता लक्ष्मण रेखा जे अंदरि हुई, एसि ताईं उनखे कोई बि हिलाए न सघियो। जीअं हुन रेखा क्रॉस कई, किडनैप थी वई, सभु कुझु हलियो वियो। असां बि जॾहिं इंसानियत जी रेखा क्रॉस कंदासीं, लकीर क्रॉस कंदासीं, त उते सभु कुझु ख़तमु थी वेंदो। जेका असां इंसान ख़ासि करे मार खाईंदा आहियूं, उते इहा कंदा आहियूं, ॿियनि सभिनी खे असां पंहिंजी रेखा यादि ॾियारींदा आहियूं, लेकिन पाण क्रॉस कंदे देरि न कंदा आहियूं। इन करे असां जल्दी उॾामी वेंदा आहियूं, पोइ परेशान थींदा आहियूं, तनाव थींदा आहियूं, लॻंदो ईअं आहे त ॿिए जी ग़लती आहे। भई खोट रावण कई, भई खोट रावण कई, जेका लकीर मां क्रॉस कई उहा असां कॾहिं यादि न कंदा आहियूं। मां लकीर क्रॉस न करां त रावण मुंहिंजो छा करे सघंदो? रावण तॾहिं किडनैप कंदो जंहिं ॾींहुं असां लकीर क्रॉस कंदासीं। असांजी इज़त तॾहिं वेंदी जॾहिं असां पंहिंजो दायरो क्रॉस कंदासीं।